नमस्कार, प्रणाम, जय भोजपुरी। हम जेपी द्विवेदी भोजपुरी साहित्य रचना आलोचना चैनल पर रउरा सभे के स्वागत करतानी, वंदन करतानी, अभिनंदन करतानी। आज एक बार फिर से हम बतावतानी कि हमनी के जोन इस चैनल पर लगातार करत चल बानी सन उ बाटे भोजपुरी के हर विधा के किताबन के समीक्षा। तो आज के समीक्षा सत्र में हमरा भी जौन पुस्तक बा ओकर मथेला बा जब नेह के धागा टूटेला। रचनाकार प्रतिभा सिंह जी, विधा कहानी, प्रकाशन वर्ष 2026 और प्रकाशन संस्थान भोजपुरी प्रकाशन नई दिल्ली। रउरा के इहो हम बतावत चाहब कि ई कृति के तथागत संस्था अपने पुस्तक प्रकाशन पांडुलिपि प्रकाशन योजना के तहत चयनित कैले रहल और ई पुस्तक ओई योजना के तहत प्रकाशित भइल बाटे। त आई हमनी के बात कैल जाओ एक कहानी संग्रह के विषय में आ रचनाकार डॉक्टर प्रतिभा सिंह जी के लेखनी के बारे में। अगर हम एक पंक्ति में कहल चाहें तो जब नेह के धागा टूटेला कहानी संग्रह एगो सामाजिक यथार्थ पर गहन दिठी बाटे। अपने माई भाषा भोजपुरी में आज कहानी के सृजना करे वाली महिला लेखिका लोग अंगुरी पर गिने भर बानी। सुयोग ई कि ई कहानी संग्रह गैर सरकारी संस्था तथागत के पांडुलिपि प्रकाशन योजना से चयनित कुछ भोजपुरी साहित्यकार लोगन के कृतियन में से एगो बा। सन 2026 में संस्था 4 गो भोजपुरी के युवा साहित्यकार लोगन के पांडुलिपि चयनित क के प्रकाशित करवलस। वही चयनित कृतियन में से यह एगो गद्य कृति कहानी संग्रह बाटे जब नेह के धागा टूटेला, जौना के कथाकार बानी डॉक्टर प्रतिभा सिंह जी। इस संग्रह अपना भीतरी 10 गो कहानियन के समेटले बा। जब नेह के धागा टूटेला भोजपुरी कथा साहित्य के एगो संवेदनशील आ सामाजिक यथार्थ से भरल कहानी संग्रह। ये संग्रह में लेखिका गांव, घर, औरत के पीड़ा, पारिवारिक संबंध, शिक्षा, प्रेम, विश्वासघात आ समाज के दोहरा मापदंड के बड़ा सहज भाषा में सामने लेके आयल बनी। संग्रह के मथेला कहानी जब नेह के धागा टूटेला खास तौर पर मन के झकझोर देवे वाली कहानी बा। यह कहानी में रीमा का माध्यम से औरत के भावनात्मक शोषण, पारिवारिक उपेक्षा आ पितरात्मक सोच के गहराई से देखावल गईल बा। कहानी यह बात के उजागर करी रहल बा कि समाज में गलती चाहे केहुओ के होखे, दोष अक्सर मेहरारुए पर डाल दिहल जाला। लेखिका प्रतिभा सिंह जी के भाषा बहुत सहज, बोलचाल वाली आ जीवंत बा। पढ़त घड़ी लागेला जैसे गांव के कोनो टटका घटना के आंख के सोझे घटत देख रहल बा। पात्रन के संवाद बहुत स्वाभाविक बा। खासकर रीमा आ कथावाचिका के बातचीत कहानी के भावनात्मक ऊंचाई तक लेके जा रहल बा। ये संग्रह के एगो खास ताकत बा सामाजिक सवालन के उठावल। लेखिका औरत के शिक्षा, बेटा बेटी में भेदभाव, विवाह संस्था, आर्थिक निर्भरता आ पारिवारिक स्वार्थ पर खुल के चोट कैले बानी। रीमा के संवाद कर्तव्य के बेरा बेटी, अधिकार के बेरा बेटा, पूरा समाज के मानसिकता पर करारा व्यंग बा। संझा का सूरज जैसन कहानी में गुरु शिष्य संबंध, अकेलापन आ बदलत पारिवारिक मूल्य के मार्मिक चित्रण बा। बूढ़ होत गुरुजी के जीवन, पत्नी या बेटा के बिछोह आ अकेलपन पाठक के भीतर तक छू रहल बा। कुल मिला के ई कहानी संग्रह खाली मनोरंजने नइखे करत, बल्कि समाज के आईना बन के सोझा आ रहल बाटे। आजू के समय में यह किताबी के महातिम यह बात से बाकी भोजपुरी के मिठास बचावत आजू के समाज के सवालन के गंभीरता से उठा रहल बाटे।
भाषा, भाव आ कथ्य तीनों स्तर पर यह कृति के जबर पोथी कहे में हमरा इचिको हिचक नहीं खे। सोझा सपाट भाषा में लिखाई ली कहानी संग्रह कहानीकार के वैशिष्टता दे रहल बा। भाषा में कतो जबरी पांडित्य के देखावा नहीं खन, पढ़निहार लोग के जोड़ के राखे के ताकतो बा आ सरल भाषा में बात राखे के सलीका जौन पहिल कहानी में लौकल वो अंतिम तक वैसे ही बा। समसामयिक समस्यन पर कहानीकार के दीठी तो बढ़ले बा, ओकरा लेके आदर्शो स्थापित करे आ समाज के नीमन संदेश देवे के प्रयासो बा। आगू आवे वाला समय में कहानीकार डॉक्टर प्रतिभा सिंह जी के लेखनी और चौंक होखी, एहू के उम्मीद ई कृति जगा रहल बा। भाषा से नेह छो आ सरलता डॉक्टर प्रतिभा सिंह जी के असली ताकत बनी, ई उम्मीद तो बढ़ले बा। भोजपुरी प्रकाशन आपन विशेषता बना के राखे में इहों पिछुआइल नहीं खे। पहला कहानी संग्रह ला ढेर सारा बधाई आ अगिला के उम्मीद का संगे शुभकामना। एक संगे एक बेर फिर से बता दें कि आज जौने किताब के हमने के चर्चा कैनी है वो किताब रहल है जब नेह के धागा टूटेला। एक किताब के विधा बा कहानी संग्रह कहानीकार डॉक्टर प्रतिभा सिंह जी, प्रकाशन संस्थान भोजपुरी प्रकाशन नई दिल्ली। तो यह संग्रह के कहानी ऐसन बाड़ी सन कि रउआ अगर ये पुस्तक के मंगा के पढ़े तो रउरा अपना निर्णय पर जरी को पछताए के ना पड़ी। तो यही का संगे हम आज अपने पुस्तक चर्चा सत्र के विराम दे रहा।